अस्सलाम वालेकुम। सभी सिंधी ड्रामास देखने वाले अफराद को अर्ज़ किया जाता है कि ये वीडियो आज एक्टर्स पे बनाई गई है और आज मैं आप लोगों को बताऊंगा कि कौन एक्टर किस नंबर पे है, कौन एक्टर टॉप नंबर 1 पे है, कौन 10 नंबर पे है। टोटल आज मैं नंबर्स की बात करूंगा, टोटल एक्टर्स की बात करूंगा, जितने भी हमारे सिंधी बड़े एक्टर है आज उनकी बात करने वाला हूं, जो ड्रामाज में काम कर गए हैं या जो अभी ड्रामाज में टोटल की मैं अभी बात करने वाला हूं। तो यार काइंडली अगर आप हमारे चैनल पे फर्स्ट बार आए हो तो यार प्लीज़ हमारे इस चैनल अदील अमन चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें, वीडियो को कमेंट करें। वैसे सभी अदाकार जो है बेहतरीन है, लेकिन मेरे हिसाब से जो कि फर्स्ट नंबर पे है, जो कि टॉप 10 पे है, टॉप 9 पे है, टॉप 8 पे है, जो जिस नंबर पे होगा मैं उसकी बात करने वाला हूं। तो चलते हैं, वीडियो स्टार्ट करते हैं और वीडियो फुल देखें, वीडियो को लाइक करें, वीडियो को कमेंट करें। तो स्टार्ट करते हैं टॉप। दोस्तों उन सां गॾो गॾु असांजा बेहतरीन दोस्त आहिनि जेके सुठी मेहनत करे रहिया आहिनि। हिननि जो पेज आहे सिंध टीवी सां ऐं हिननि जो यूट्यूब चैनल आहे किंग KT सां। इन टीम में काफ़ी दोस्त मेहनत करे रहिया आहिनि, जीअं त उन्हनि जा नाला तव्हांखे ॾसींदो हलां त फर्स्ट नंबर जेको आहे दोस्त आहे बादशाह, जेको बेहतरीन वर्क करे रहियो आहे। उन खां अलावा तव्हांखे ॿुधाईंदो हलां जेको तमामु बेहतरीन वर्क करे रहियो आहे दिलजान, ऐं उन खां अलावा तव्हांखे ॿुधायां त जेको बेहतरीन वर्क करे रहियो आहे परवेज़। सो ही तमामु बेहतरीन सुठी मेहनत करे रहिया आहिनि। उन खां अलावा ॿिया बि नाला आहिनि। सुज़ल जेको आहे सो तमामु बेहतरीन जेको आहे वर्क करे रहियो आहे। ऐं इन खां अलावा तव्हांखे ॿुधायां ॼाम अली इंग्लिश में ॼाम अली परबस। सो ही तमामु बेहतरीन वर्क करे रहिया आहिनि। ऐं हिकु ॿियो बि नालो आहे जानिब अली, जेको तमामु हिकु बेहतरीन में बेहतरीन वर्क करे ऐं शहज़ोर ख़ान। ही सभई इन टीम जा मेंबर आहिनि। ऐं दोस्तों उन खां अलावा तव्हांखे ॿुधाईंदो आहे तमामु बेहतरीन वर्क करे रहिया आहिनि। मां चाहींदुमि त हिननि जो यूट्यूब ते चैनल आहे, फेसबुक ते पेज ते वञी तव्हां हिननि खे सर्च करे हिननि खे लाइक सब्सक्राइब कंदा। वॾी महिरबानी।